अरे देराणी, चुप हो जा। अब कांई कियो आ? अमर नीलू तागंडी। ओ सिंटू री मम्मी, आ तो के थोरी टांगड़ी तोड़ूं। हैं? काकी सा, क्यों भड़काओ? मां, नहीं, नहीं। ओ सिंटू री मम्मी, हमें आ तेलुगु वाली तो थोरी टांगा तोड़ी, आ केवे री है, टांगड़ी तोड़ूंगी, टांगड़ी तोड़ूंगी। ओ सिंटू री मम्मी, आ तो थोरी टांगा तोड़ी। आ जाओ, आ जाओ। थारी बीनणी। हे भगवान, ओ कांई करियो तू? मैं यूं ब्याव कर लियो माँ, आ तेलुगु है और मैं ब्याव कर लियायो। हैं? आगे तो थारो भाई बा जींस वाली बीनणी ने उठा ल्यायो, अर बीका जवाब देता देता तो हाल तक मुंडो ही बंद कोनी हुयो लोगां को, और तू फेर इने उठार ल्यायो। ए राम जी, कांई जवाब देऊं मैं लोगां ने? अरे माँ, थे रो क्यों हो? हाका क्यों करो? थाने तो राजी होणो चाहिए, थाको बेटो ब्याव कर आयो है माँ। तेलुगु की हो, तमिल की हो, मारवाड़ की हो, कांई फर्क पड़े माँ, ब्याव होगो ने। ओ सिंटू री मम्मी। ओ सिंटू री मम्मी। काकी सा ने और बुला लिया। मम्मी, ओ मो कांई सुण्यो, थोरो छोटोड़ो बेटो तेलुगु लुगाई हूँ ब्याव करे ने आयो परो। ओ कां काकी सा, ओ देखो वो बठीने, ई तेलुगु की लुगाई हूँ ब्याव कर घर के मायने आयगो, अब मैं कांई करूँ काकी सा? ओ भाई, राम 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 सिंटू री मम्मी, हमें थोरो कांई वेई। तो पछे अब आ तमेलन गांडा कांई कांई बोली, मने तो कीं समझ में कोनी आवे, लोगां ने कांई जवाब देऊं मैं? ए इडी काडिया, थने आ तेलुगु वाली लुगाई ज मिली ब्याव करने वास्ते, हैं? ए आपरे मारवाड़ में कोई छोरियां री कमी हेती, जको तू ई तेलुगु वाली लुगाई ने उठाई ने लायो? साची में काकी सा, हमारा तो करम ही फूट गया। एक बेटो तो बा जींस वाली बीनणी ने उठा लायो, दूजोड़ो आ ई तेलुगु वाली ने उठा लायो। राम जी, अब तो मने ही उठा ले। ओ सिंटू री मम्मी, देखो, देखो, थोरो बेटो तमेलण ने उठान लायो परो। अरे काकी सा, तमिल की कोनी, तमिलन कोनी, आ तो साउथ की है, तेलुगु बोले, तेलुगु है आ। ए सोको तेलुगु बोले तो, पर मोने तो मारवाड़ी छोरियां चोखी लागे है सिंटू री मम्मी। आ ई तो मैं कहूं, अठे कांई छोरियां को काल पड़्यो है, मिले जिसी लिया तो, पर इने तेलुगु ने उठार ल्याबा की कांई जरूरत थी। ओ सिंटू री मम्मी, थोरा तो हाचा करम खुलिया। एक तो थोरे वा आई चिंटिया री बू, जकी थोने हागेड़ा न्याल करी। दूजी आई थोरे वा जींस वाली बीनणी, ए रोम, रोम, रोम। तीजी आ तेलुगु वाली, हमें आ कोई न्याल करी थोने। ए इडी काडिया, थने पनीजणो ही हेतो तो राजस्थान में तो परो पनीजतो, मारवाड़ में परो पनीजतो, जोधपुर, बीकानेर, बाड़मेर, जैसलमेर, कठे ही पनीजतो परो। ई तेलुगु वाली ने लावा री कठे जरूरत हेती? आपरे मांय मिलती जुलती नी दिखे चिंटू री मम्मी आ तो। अरे काकी सा, माँ, थान लोगों ने तो ध्यान ही है कि आपां के राजस्थान के मायने छोरियां की कितनी कमी आ गई है, हैं? अब आजकल छोरियां कठे मिले ही कोनी, तो मैं तो साउथ वाली में ब्याव कर लियो माँ, मने पसंद आयगी। हाँ, आ ई बात हासी है भाई सिंटू री मम्मी, थारो बेटो केवे तो हावळ ही जे है। राजस्थान रे मांय छोरियां री कमी आई, आपरे मारवाड़ में तो छोरियां ही नी मिले। मारा भतीजा ही कंवारा बैठा, देखो नी पछे। सिंटू री मम्मी, जावा दो आगी, तेलुगु आई तो ही चोखी, तेलुगु वाली लायो तो ही चोखो। थारो बेटो तो पनीज गो, कंवारो तो नी बैठो कम से कम, जावा दो आगी। अरे पर काकी सा, आ तेलुगु बोले आ ई जणे की किटपिट, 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 कांडा कांई बोले तेलुगु के मायने, मने कीं पल्ले ही कोनी पड़े, मने कीं समझ ही कोनी आवे। ओ थो चिंता क्यों करो, मने तेलुगु आवे। थाने कठूं तेलुगु आयगी, थे कद सीख ली काकी सा? ए, हो, हाची, हो, कोई है के पहली है नी के मारा मामो सा है नी वे वठीने रेवता, तमिल साइड में है के, जणे मूं विनारे वठे जावती नी, जणे मूं तेलुगु सीखी परी थी। ओ मने तेलुगु आवे, मूं सिखाई दूं, आ जकी बोले नी, मूं थाने हमजाई दूं। थो चिंता मती करो। साची? अरे माँ, तो थे बीकी चिंता क्यों करो? धीरे धीरे आ थाने तेलुगु सिखा दे, थे तेलुगु सीख जाओ। मैं क्यों सीखूं तेलुगु? मैं क्यों सीखूं? थारी दिराणी ने मारवाड़ी सिखा, मारवाड़ी। मैं कोनी सीखबाळी तेलुगु। ए कोनी काकी सा? हाँ, इने मारवाड़ी परी सिखावां आपां, चिंता मती करो, इने तो मारवाड़ी मूं यूं सिखाई दूं। अम्मा रंडी। ए, आ तो गालियां काढे। ओ सिंटू री मम्मी, आ तो थोने गालियां काढे। करम फूट गा मारा, कियान की बीनणी आई है, आती आती गालियां काढे मने, देखो काकी सा मने काई केवे जकी। अम्मा रंडी। अरे तू चुप हो जा। अरे, अरे नहीं, मारी बात तो सुणो। ए भाई, या तो गालियां काढे थाने आती आती, अम्मा रंडी, अम्मा रंडी करे। ए भाई, राम, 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 राम। ए, थोरा ही बेटा रा काम है चिंटू री मम्मी, हैं, ओइज लेन आयो ई तेलुगु वाली ने, हैं, आवती आवती गालियां काढे। मूं तो होच्यो कोई बात कोनी, पर आ तो गालियां काढे। मेलो ही थारे बेटा रे गुद्दी रे मांय, मेलो नी खींचे नी, मेलो। थे सही कहो काकी सा, ए सगळा ही कमीण औलाद का काम है। हाँ, लगाओ, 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 जोर लगाओ थोड़ी। अरे माँ, मारी बात तो सुणो पहली। कमीण औलाद है, तने गालियां काढवा वाली बीनणी मिली तने, दूजी कोनी मिली मुलक के मायने। आती आती देख, काई काई गालियां काढे जकी मुंडा के मायने, काकी सा देख इन्ने। काकी सा, अरे माँ, गालियां कोनी काढे थाने, गालियां कोनी काढे। ए गालियां नी काढे जण काई फूल बरसावे री है जको है। ए भाई, अम्मा रंडी, अम्मा रंडी करे ने बेटो के गालियां नी काढे। ए राम, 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 गालियां काढे री आ तो चिंटू री मम्मी थाने। अच्छा है, ये उनकी लेर आयो तू? अरे नहीं माँ, आ तेलुगु बोले, काकी सा, तेलुगु बोले, क्यां की तेलुगु समझो बस, क्यों मने तेलुगु समझ में आवे। माँ तेलुगु बोले, तेलुगु में अम्मा रंडी को मतलब है सासू माँ आइए, आइए। हैं? सासू माँ आप आइए? हाँ, आ तो थाने सम्मान नु कह रही है, सासू माँ आप आइए, गालियां कोनी काढे माँ। अम्मा रंडी, अम्मा रंडी। काकी सा। ए, तो चिंटू री मम्मी एड़ी तेलुगु लुगाई ने लावा री जरूरत ही कठे हती है, जकी एड़ी तेलुगु बोले है भाई, थे थारा बेटा रा काम है, मेलो है गुद्दी रे मांय। यही मेल दियो बच्ची। तो तने कियो ही कुण हो के यान की तेलुगु बोलबाली बीनणी लेर आ, जकी की बातां ही मने समझ में नी आवे है, जकी बोले तो इयां लागे जाणे गालियां काढे मन्ने। और नी तो पसे कोई है, अठे तने जोधपुर में छोरी नी मिलती तो बीकानेर परो जावतो, बीकानेर में नी मिलती तो पाली परो जावतो, पाली में नी मिले ही तो बाड़मेर कानी जा। तेलुगु वाली लावा री कठे जरूरत हती तने? तेलुगु बोलबाली ब्याह करनो जरूरी हो की तने? अम्मा कुर्चोंडी। तने घड़ी घड़ी बोलना जरूरी है की? अम्मा कुर्चोंडी। काकी सा, बा काई केवे? ओ चिंटू री मम्मी, आ तो के मूं थाने कूटूं। हैं? काकी सा, क्यों भड़काओ? माँ, नहीं, नहीं। ओ हाची चिंटू री मम्मी, हमार कियो तो आ अम्मा कूटूली। ओ चिंटू री मम्मी, आ तो थाने कूटी हमें। ए भाई, आ तो थाने कूटी। ओ माणस औलाद। यान की बीनणी ले आयो मारे तू है। बीनणी आवे जकी केवे के सासू जी मैं थाने सेवा करां। आ मने कूटी है। ओ मेलो गुद्दी रे मांय एक। अरे माँ, मारी बात तो सुणो। अम्मा कुर्चोंडी, अम्मा कुर्चोंडी। ए अम्मा तो पहली ही कुटीजियोड़ी पड़ी है, विने हमें और कोई कूटी थू। ओ चिंटू री मम्मी, या तो घड़ी घड़ी के कूटूली, कूटूली, ओ भाई, वो तो थाने कूटी आज। देखो, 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 किसे और के मने कूटी। ओ राम, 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 एड़ी बीनणी आई भाई। अरे हैं, पहले तो के अम्मा रंडी, हमें के अम्मा ने कूटूंगी है भाई। राम, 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 कूटी चिंटू री मम्मी, हमें थाने तो कूटिया। अरे अम्मा कुर्चोंडी को मतलब है सासू माँ आप बैठिए, बैठिए। तेलुगु में बोले माँ, तेलुगु है यार। हैं? तेलुगु में बोले। अरे काकी सा ने किसी तेलुगु समझ कोनी आवे माँ। अम्मा कुर्चोंडी को मतलब है सासू माँ आप बैठिए, बैठिए, कूटे उठे कोनी आ, तो मने क्यों कूटो? हाँ, अम्मा कुर्चोंडी। बैठबा को केवे। काकी सा। हमें मने कोई ठा तो पसे है। आ कुर्चोंडी, कुर्चोंडी करिया जणे मूं तो होच्यो थाने कूटीला हमें चिंटू री मम्मी। है कोन थारे बेटा रा है चिंटू री मम्मी? ओई लेर आयो तेलुगु वाली लुगाई ने। मेलो एक गुद्दी रे मांय। सही कहो काकी सा, ए सगळा एक ही काम है। काई वास्ते लेर आयो तेलुगु वाली ने, काई वास्ते लेर आयो? अरे मारवाड़ में कठूं कोई नहीं उठा ल्यातो, पर इने तेलुगु वाली लेबा की काई जरूरत थी? मने तो की समझ ही कोनी आवे, काई बोले, काई नहीं बोले। अरे माँ, अबे नी ल्याऊं जण कद लेर आऊं? इतनी उम्र हो गई मारी है, अठे तो छोरियां मिले कोनी, कोई रिश्ता में देखवा ने आवे कोनी, आवे तो ही मुंडो देख पाछो जा परो वे, की जवाब ही देवे कोनी। किताक दिन कंवारो बैठो रहूं माँ, ए जण मैं यूं ब्याव कर आई गो माँ, पर मने काई ठा हो के आ तेलुगु बोली थे तड़ातड़, तड़ातड़ मारे थपड़ा मेलबो शुरू कर देवो। ओ, आ ई बात हाची है चिंटू री मम्मी, आजकल छोरियां मिले कठे है, छोरियां रो तो अकाल परो पड़ियो राजस्थान रे मांय, पर मारवाड़ में तो धाप ने अकाल पड़ियो। हाची, कोई आपरी छोरी देवा ने तैयार ही नी है। मारे भतीजा ने देख लो नी, एड़ा चोखा चोखा छोरा बैठा, एड़ा फूटरा फरा, जोधपुर रे मांय मिर्ची बड़ा काढे, पर कोई छोरी देवा ने तैयार नी है। ओ हाची के चिंटू री मम्मी, हाची के ओ। तो कंवारो ही रह लेतो आगो, पर ये तेलुगु वाली ने ल्यावा की काई जरूरत थी? अम्मा नीलू तागंडी। अरे देराणी, चुप हो जा। अब काई कियो आ? अम्मा नीलू तागंडी। हो चिंटू री मम्मी, आ तो के थारी टांगड़ी तोड़ूं। हैं? काकी सा, क्यों भड़काओ? माँ, नहीं, नहीं। ओ सिंटू री मम्मी, हमें आ तेलुगु वाली तो थोरी टांगा तोड़ी, आ केवे री है, टांगड़ी तोड़ूंगी, टांगड़ी तोड़ूंगी। ओ सिंटू री मम्मी, आ तो थोरी टांगा तोड़ी। అమ్మా, నీళ్ళు తాగండి. अरे काकी सा, इयां कोनी केवे, थाने की समझ ही कोनी आवे तेलुगु, आ इयां कोनी केवे। ए कीकर नी केवे, हमार कियो तो आ टांगड़ी टांगड़ी। ओ सिंटू री मम्मी, थोरी तो टांगा तोड़ी आ बहू, ओ थे तो न्याल वेगा सिंटू री मम्मी, पूरा न्याल वेगा। एड़ी बहू आई थारे, आ तो हमें थोरी टांगड़िया तोड़न रही सिंटू री मम्मी, हमार कियो तो टांगा तोड़ी, टांगा तोड़ी। देखो काकी सा, कियान की बहू आई है, मारी टांगा तोड़बो की बहुत। मेलो, एक और मेलो गुद्दी रे माय, इसलिए ना एड़ी बीनणी। అమ్మా, నీళ్ళు తాగండి. अरे నీళ్ళు తాగండి. ए माँ, एक मत मेलो, आ तो केवे सासू माँ पाणी पी लो, दिमाग ठंडो रखो। पाणी पीबा को केवे? पाणी पीबा वास्ते केवे, నీళ్ళు తాగండి को मतलब है पाणी पी लो सासू माँ, पाणी पी लो। काकी सा। हाँ, అమ్మా, నీళ్ళు తాగండి, నీళ్ళు తాగండి. काकी सा। ओ, हमें मने कोई ठा तो पसे है। ए, आ टांगड़ी टांगड़ी करिया जणे मूं तो होच्यो थोरी टांगा तोड़ी। हे भगवान, सगळा जणा मिलर मने पागल कर दी। अठीने आ तेलुगु वाली, अठीने काकी सा। अम्मा ना। चुप! अब तो एक शब्द मती बोल, एक शब्द नहीं बोलेगी, एक शब्द नहीं, चुप। तू तो सावळ केवे, पर ए काकी सा उल्टो अर्थ बतावे और मारी माँ मारे ऊपर थप्पड़ा बरसावे। काकी सा बस भड़काबा को ही काम है के? ओ, भलाई वाळो काम तो मूं करती ज रहूं है। आदत है मारी भलाई वाळो काम करण री तो। मायने चाल, मायने चाल, अठे रही जित्ते तो काई ठा काई कित्ती थप्पड़ा खाऊं मैं। नहीं, नहीं, मायने चाल। సరే అమ్మా, వెళ్తాను. సరే అమ్మా, వెళ్తాను. సరే అమ్మా, వెళ్తాను. मायने चाल, मायने चाल, मायने चाल। अब काई केर गी काकी सा? आ केन गी के थोने घरूं जल्दी बारे काढूं। मने घर मूं बारे काढी। ए डायजम ले रही की, है? डायजम ले रही, घर मूं बारे काढी मने। हाँ, हमार कियो तो नी बेरा नूं, बेरा नूं, बेरा में पटकी थोने। अरे माँ, बीको मतलब है सासू माँ, मैं अभी चलती हूँ। बारे काढ मने कोनी कियो बा, के मैं अभी चलती हूँ। అమ్మా, వెళ్తా. काकी सा, काई ऊंधा सूंधा, ऊंधा सूंधा अर्थ बताओ सगळा मने। ओ चिंटू री मम्मी, अब घड़ी घड़ी काकी सा, काकी सा कोई करो जको है। ए भाई, थोरो बेटो लेर आयो एड़ो है ना, टंडी न फंडी न मंडी न करण वाली बीनणी है, मैं थोड़ी लेन आई जको है। हैं? ए भाई, एड़ी बीनणी आई थोरे कणी तो के टंडी न फंडी न मंडी न कोटा कोई कोई करे। ए, मने तो समझ में नी आवे है। ए, मूं तो जाऊं मारे घरे है, टेम खोटी करियो परो मारो तो है। पर ओ चिंटू री मम्मी, एक बात तो है, थोरो बेटो पनीजियो परो भाई है। कंवारो फिरतो विण विचे तो तेलुगु वाली आई तो ही चोखो, पनीजियो तो सही। अब काई करूं काकी सा, कुछ मैं काई करूं? पर मारवाड़ में तो हमें सोरियां री कमी आई परी भाई, सोरियां नी मिले तो पनीजगो थोरो बेटो। गीत गाळ तो विया कोनी, फेरा तो खाईजिया कोनी, दान तो चढ़ी कोनी, समटा समटूणी तो हुया कोनी, पर हेने ना ही जीमण वियो। तो मिठाई तो पुगाईजो मारे घरे, हैं? अब थोरो बेटो पनीजन लायो जको चोखो, पर मिठाई रो हक तो मारो पड़ोसियां रो बणे जे, वो तो मूं क्यों छोड़ां, हैं? तो मिठाई रो पैकेट परो भिजवाईजो मारे घरे। मारो बेटो तेलुगु वाले ने घर में घाल ले और थाने मिठाई की पड़ी है। वाह, वाह, काकी सा। और थे चिंता मती करो, हेंग मोहल्ला में जाई ने मूं हमार बताई दूं हेंगा ने कि चिंटू री मम्मी रे टांडी ने फांडी ने रांडी ने मांडी ने करण वाली बीनणी आई है। हो। अरे नहीं, नहीं, किने मत बताजो काकी सा, किने कोनी बताणो। एक तो आंडी टांडी वाली बीनणी, अठीने काकी सा, बठीने बा जींस वाली, बठीने बा चिंटू बीनणी है, भगवान।